आज नाग पंचमी हे भैया दीदी मन, त तुमन ला ना नाग पंचमी के घड़ा घड़ा बधाई। हाँ, अउ बढ़िया बढ़िया नाग पंचमी मनावा, अउ जे जे खात हो हा अपन स्वादिष्ट खाना ला खावा। फेर ना मैं काय कहत रहें, मोर घर म ना नाग नागिन के कमी नहीं है। हाँ भैया, हाँ, बड़का बड़का कोबरा, बड़का बड़का कोबरा, ए झन पूछा, कै कै किलो के कोबरा हवय। अउ कोबराइन भी, हाँ, लेडीज अउ जेंट्स, डौकी जात अउ डौका जात, सब जात के, मतलब मोर घर म मोर फुल्ली कती जात हे, त सब जात के ना मोर, सब तरह के जात के कहत हों, सब तरह के ना मोर घर म ना कोबरा हवय, समझा? हाँ, सबसे बड़का कोबरा तो मोर घर वाला, हाँ, 95 किलो के, 95 किलो के कोबरा हवय मोर घर म, समझा? नाग देवता। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। तेकर बाद में कोबराइन हे, कोबराइन, मोर सास, समझा? ओहा नहीं होही त 80 किलो के ओहू हरे। हाँ, त फिर मोर ननद, डेढ़ सास, देवर, मोर लइका, लइका मन भी हे, ओ मन कोबरा नहीं हे, पिटपिटी हे, पिटपिटी सांप हे, पिटपिटी। जे ह ना जहर तो नहीं फेंकय, फेर डसत रथे ओहू मन। हाँ, त मोर लइका मन पिटपिटी सांप हे, त कोबरा, पिटपिटी सांप, मतलब भिन्न भिन्न प्रकार के मोर घर म ना नाग विराजमान हे। तब मोला बाहर जाके पूजा के नाग देवता के करे के का जरूरत हे? हैं? मोर घर म भारी कन नाग हे, त एकरे बर ना मैं ए मन के पूजा करत हों, ए मन के पूजा करत हों। फेर ए मन के पूजा करत करत ना 20 साल हो गे, फेर ए मन के विष नहीं गए हे, विष नहीं गए भैया दीदी मन। हाँ, अभी भी काटथे ना तो वइसने नीला हो जाथों मैं, पूरा पूरा नीला हो जाथों। अतका जोरदार हे, जोरदार जहर भरे भैया, जहर एकदम। त वही मोला ना सर्दी खांसी हो गए। हाँ, मैं तुमन ला नहीं कहत हों तुमन के घर म होही कोबरा, फेर मोर घर म कोबरा, कोबराइन सब कुछ हे, समझा? जहरीला एकदम, फुस फुस मारथे, समझा? हाँ, ए दे जात हों अभी बर्तन वर्तन मांजिया। हाँ, तेकरे बर ना मैं एही मन के पूजा कर दे हें बिहाना ले। मैं कहें, जय कोबरा माता, जय कोबराइन माता, जय कोबरा माता, जय पिटपिटी सांप। हाँ, सब झन के पाँव पर ले। त ठीक हे, हैप्पी, का कहत हो, नाग पंचमी, नाग पंचमी के घड़ा घड़ा बधाई। अउ लास्ट म, ठीक हे, चला, जय जोहार, जय छत्तीसगढ़, लव you.